छठी मैया एगो बेटा के बिना लोग बजनिया कहत बा। ये छठी मैया एगो बेटा के बिना लोग बजनिया कहत बा। कि सब बजनिया कहत बा हो लोग बजनिया कहत बा। टोला मोहल्ला के लोगबा सब बजनिया कहत बा। ये छठी मैया एगो बेटा के बिना लोग बजनिया कहत बा। कपूर रिकॉर्डिंग स्टूडियो सुतिहारा सीतामढ़ी। नीतीश मंगुरा, नीतीश मंगुरा, नीतीश म्यूजिक डायरेक्टर डीजे नीतीश राज। कि ननदू सास मारता बेटाना हमसे खाइल न जाता बे खाना। ये छठी मैया खाइल न जाता बे खाना। कि ननदू सास मारता बेटाना हमर खाइल न जाता बे खाना। ये छठी मैया खाइल न जाता बे खाना। तो उलहन देत बा हमर पड़ोसिया सब बजनिया कहत बा। ये छठी मैया एगो बेटा के बिना लोग बजनिया कहत बा। ये छठी मैया एगो बेटा के बिना लोग बजनिया कहत बा। कपूर रिकॉर्डिंग स्टूडियो सुतिहारा सीतामढ़ी। नीतीश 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 मंगुरा, नीतीश मंगुरा, नीतीश म्यूजिक डायरेक्टर डीजे नीतीश राज। तो कईनी पूजा में कौन कमी न दिले कहेला हमरा के मम्मी। ये छठी मैया कहेला हमरा के मम्मी। तो कईनी पूजा में कौन कमी न दिले कहेला हमरा के मम्मी। ये छठी मैया कहेला हमरा के मम्मी। विवेक अर्जुन गावे भजनिया सब बजनिया कहत बा। ये छठी मैया एगो बेटा के बिना लोग बजनिया कहत बा। ये छठी मैया एगो बेटा के बिना लोग बजनिया कहत बा। कपूर रिकॉर्डिंग स्टूडियो सुतिहारा सीतामढ़ी।